जय जोहार संगवारी हो। जय जोहार संगवारी हो, मैं आज अपन ब्लॉग चैनल ला अभी शाम के 7 बजे चालू करत हों। अउ मोर मिन्नू सीजी ब्लॉग में आप सब झन के स्वागत हे। कैसे हो संगवारी हो आप मन ह? मैं अभी मार्केट से आए हबो अउ आज तैयार हों तो थोड़ा सा फोटो वोटो ले लेथों करके फोटो लेत रहे हों। त संगवारी हो, मैं अभी आ हूँ मार्केट से अउ मैं का का सब्जी ले हूँ, का का सब्जी ले हूँ मैं, हाँ, का भाजी बोलथे ओला? का भाजी कथे? करमत्ता भाजी। हाँ, करमत्ता भाजी ले हूँ अउ गोभी ले हूँ, गोभी, सेमी, नवलगोल अउ हमन चाट गुपचुप खान संगवारी हो। वहाँ के चाट गुपचुप हमला बहुत अच्छा लगथे। त संगवारी हो, मैं अभी खाना बनाहूँ, त खाना में सिर्फ अभी चावल बस बनाहूँ, सब्जी रखा हे। का सब्जी रे? दोपहर के सब्जी, कढ़ी सब्जी बनाए रहे, तो कढ़ी सब्जी रखा हे, त अभी खाना नहीं बनाऊँ मैं, सिर्फ चावल बस बनाहूँ। त चलो चलथन, खाना बनाबो, ठीक है, ब्लॉग में बने रहो। त संगवारी हो, अभी मैं जात हूँ, भात ला मड़ाहूँ, जात हूँ फिजो के। त ब्लॉग में आप मन बने रहो। मैं अभी चावल ही बनाने वाला हूँ, सब्जी तो नहीं बनाऊँ, सब्जी रखा है अभी। त फिर ब्लॉग में बने रहो। आज मोर भाई ह अभी कोऑर्डिनेटर ले गे रिहिस हे, माँ से देखो के पैसा कोऑर्डिनेटर लास रे, हैं? दिखा ना, देखूँ बस। नहीं दे। देखे मोर बहिनी खबड़ी हे, दिखात नहीं हे, खा दी कहिके। अब मोर माँ बर कोऑर्डिनेटर मंगा हे, हमन दोनों झन मंगा हे, ते देखो अपन मन खात हे, मन दोनों झन खावत हे, मोला नहीं पूछत हवे। तो देखो कैसे चाट चाट के खाई अभी तक। मोर भाई देख ले, आगे अगरबत्ती लाल के नीचे, ई वाला अगरबत्ती मंगवा हे संगवारी हो, तो नहीं लाने हे, बट महंगा मिलथे वाले अगरबत्ती हो। संगवारी हो, मैं अभी खाना बनाहूँ, तो फिर खाना बना के मिलथन, ठीक है। अभी मैं जात हूँ, सब्जी वब्जी तीर में रखूँ, ओकर बाद खाना बनाहूँ, ठीक है। तो ब्लॉग में बने रहो।